क्या नाम है बेटा? माही। ताला के बन के बनी घर में नहीं तारा लोग के ना बाहरे रह तारा लो कहाँ सुतेल? ओजे सुतलू चौकी पर बाहर घर के बाहर चौकी पर सुतेलू मम्मी के लगे? अच्छा पढ़ेलू तो बनी? हाँ कौना क्लास में पढ़ेलू? एक अच्छा पापा जी फोन कौन करे कि ना? ना करनी हैं? ना करनी पापा फोन ना करे नी? ना पापा ना भी रही तू तो इतना अंजलि तिवारी कमजोर नहीं खी आ ना हारे वाला बड़ी ना हारे जितना हमें से लड़ी जितना ताकत लगाए के बा उदय तिवारी के खानदान सारा ताकत लगा ले आ मोहित तिवारी लगा ले हमारे हस्बैंड है का अंजलि डेराए वाला नहीं पहले को जाके दोसर शादी कर लहन बोलिए ना ई है छोटा वाला बच्चा होखे वाला रहलक नु तो हम दिल्ली से आ गनी माने चारों अभी चलत लग तो हम दिल्ली से आ गनी जब दिल्ली से आला के बाद कोरोना में टिकटॉक वीडियो से वो औरत माने यहाँ के मिल गल ओकरा बाद से इहो वीडियो टिकटॉक पर औरत मिल गई जी जी आज इहो के वीडियो बनावत हाँ इहो बनावत नहीं हमरा पास पूर्व बा आ उहो बनावत लग अब ओकरा बाद से बनाइला के बाद ई लोग के ज़्यादा नज़दीकी हो गल आ हम 1.5 साल जी पूरा कोरोना में जी रह गनी आ कोरोने में 29 मई के वो छोटी वाली लड़की भैली तो वही समय यहाँ लोग हमार पति से फोन करके कहनी लोग की लड़की भैला का करल जाओ तो भगवान जानस वहाँ के कहनी कि ना कहनी पर ई खानदान हमरा कहे के मतलब ई सारा खानदान जानत लख कि लड़की पर से लड़की होखे अलावा आई बियाह कर लेल बन तो माने कि हम होश में आ जेते तो ना हमारा ऑपरेशन हो ई बताई माने जरूरी लग एकदम लगले ऑपरेशन सुन तनी अब एक दिन कहनी कि हम तो पी के सुतर हम पियला में कह दिल लेकिन खैर कुछ बात नहीं के बेटा बेटी हमरा ला मायने नहीं के तो अब रोआ काहे भावनडरी बात के करतनी बोली माने हमरा से खुद लो अपने शादी कर 5 साल ठीक रहनी है और ओकरे बाद से 2 बरिस में माने अब खराब हो गई है सब काम। जिला के पानापुर प्रखंड के पानापुर थाना क्षेत्र के अंतर्गत रउआ देख सकतन कि धनौती गांव में हमने के पहुंचल बनी सन ई उमा भवन श्री जगदीश तिवारी मास्टर साहब के घर बाटे और ये एगो शिक्षक के घर बाटे है देखी कि ताला लागल बा थोड़ा सा दिखा दी है बरामदा बाटे बरामदा में ताला लागल बाटे और हई बाटे घर हई हवेली जौन बा बिल्डिंग जौन बनल बाटे ए बिल्डिंग के हई मेन द्वार बा मुख्य द्वार बा वह सबके देखावे का प्रयास करतनी और हकीकत हमने के देखावे का प्रयास करतनी सर जहाँ एगो औरत के अकेला छोड़ के घर के सारा लोग ताला मार के फरार हो चुकल बा। यहाँ के जे पति बानी उ दिल्ली में दोसर शादी कर चुकल बानी वो भी लव मैरिज और यहाँ के भी शादी लव मैरिज भई रहे। आखिर का मामला भइल कि वह सबके बता दी कि 2015 में यहाँ के शादी भइल आपसी राजामंदी के बाद और 2 गो बच्चा भी भइलन सन। ओकरा बाद से फिर से यहाँ के पति दिल्ली में दोबारा शादी कर चुकल बड़न। तमाम बातचीत कर हम देख सकते कि बच्ची दोनों बच्ची बड़ी सन और यहाँ के अनिश्चितकालीन धारणा पर बैठल बनी अपना ससुराल में। जी हाँ का नाम पड़ी राउर? अंजलि देवी। अंजलि देवी जी ये का मामला बा और कितना साल पहले राउर शादी भई रहल? 2015 में हमार शादी भरलक। 2015 में जी। अच्छा हमरा पता चलल है कि वाले उनके आपसी राजामंदी से शादी भइल राउर जौन शादी भइल जरा से राउर पति जौन अभी बानी वहाँ से और राउर आपसी राजामंदी के बाद बढ़ चढ़ के बारात उरात ले जाके शादी भइली। बात सही बा? जी बिल्कुल। मतलब कि रउआ लोग आपस में बातचीत होत रहे उनका शादी के पहले? जी आपस में बातचीत मतलब तो बातचीत कम भैल पहले लेकिन घर वाला भी दोनों तरफ के जानता हमरा भी घर के और यहाँ के घर के हम बात पाई कि फुआ घर शादी में आ रहनी बस ये देख ले रहनी हमू देख ले रहनी पर फिर जैसे बातचीत ओकरा बाद होके लागल दोनों पार्टी के मतलब यहाँ के घर से हमरा भी घर से सब दान दहेज के साथे मैंने शादी भइल बा। गाँव के भी लोग दोनों तरफ के गाँव के लोग जानता सब कोई मतलब सब कुछ भइल बा। ओकरा बाद से दोनों लड़की भइलक लोग फिर ई लड़की भइली तो ई टोटल परिवार मिल के नसबंदी हमार करा दिले भाई लोग। अब का होल बा कि जे हमार पति बानी वहाँ के मतलब थोड़ा सा पैसा ज़्यादा कमानी तो वहाँ के हर महीना ये लोग के पैसा कमा देवे नहीं। अब यहाँ लोग इनके हो गल बा कि हमार 2 गो बेटी बाटे तो एक के छोड़ दिया और दूसरकी के रख लिया और उ जात भी ना हिया दोसर जात हिया पंडित जी भी ना हिया और वो जी जाके शादी कर ले बानी माने हम कौना जात से शादी कैले बड़े? शायद कुर्मी जात हिया। कुर्मी जात से शादी कैले बड़े माने एगो पंडित जी हम? जी ओकरा एगो 10 साल के लड़का भी है शादीशुदा औरत से शादी कैले बानी दिल्ली में। शादीशुदा औरत से शादी कैले? अब ए जी हमरा पता चलल तब आईनी ई लड़की उ लड़का ना हटे यहाँ के देख के ना हमरा पति के देख के ना माने कि जौना लड़की से उ शादी कैले बड़े ऑलरेडी शादीशुदा रहलस या वही औरत से और पति शादी कैले बड़े? हाँ दिल्ली में 10 साल के लड़का भी अपना साथ लेके आइल बिया? हाँ अपने साथ है और ओकरा बाद मतलब वो अपना कुछ मतलब सिखा पढ़ा के जैसे होला वो अपन बस में मैंने कैले बिया। ओकरा बाद से हमारी बेटी ननकी बेटी भल तो सब जाना मतलब हमरा के छोड़ के हमरा ससुराल के सारा फैमिली माने मिलता जुलता सारा सरकार वालों ये सभे जानता कि एकरा के छोड़ दिया। अब बात का हो गल बा कि
हम ससुर हमरा के छोड़ के आ बेटा के भगा देनी लोग, सारा फैमिली मिल गई भगा देनी लोग। ओकरा बाद से हमें जी दोनों बेटी के लेके ससुर ले जाके दिल्ली हमरा के छोड़नी कि माने यहाँ रही तो कुछ हो जाई, तो ये लोग जिम्मेवारी हटा के आ जाके हमरा के दिल्ली छोड़ल हमारे ससुर। ओकरा बाद से छोड़ के वहाँ आनी। अब रउआ बताई भैया कि जब हम मौजिद दिल्ली में बानी तो ये सब कोई फ़ोन यहाँ बंद कर दिलक, तो हम केकरा से कुछ कहूँ? मार पीट, दारू शराब, ढंग से कपड़ा ना दो, खाना कपड़ा के तो माने बातें मत करी, सिर्फ भोजन के सिवा, सामान के सिवा वो बाकी ज़रूरत की चीज़ ना हमरा के ना हमरा बच्चा के देते रहनी है। मर्जी करी, जैसे बाप मातारी कभी कही तो जैसे कभी एगो कपड़ा खरीद दिले बनी, एकरा अलावा कुछ ना। मार पीट सबसे ज़्यादा, और दारू शराब ये सब, दारू उरू मतलब बियर और सबसे ज़्यादा ये सब चल रहा। आ छोड़ के 2 महीना 3 महीना फिरार। तब बताइए दिल्ली शहर में 2 गो लड़की के लेके अकेला रह लेती बा। ये जी फ़ोन लगाएम तो कोई कभी कभी कोई उठा के कर दी, कभी स्विच ऑफ कर दी, लास्ट में सब कोई हमारा नंबर ब्लॉक कर दिलक। फिर हम माने 1.5 साल झेलनी। ओकरा बाद से फिर हम गाड़ी पकड़ के मकान मालिक हमरा के रूम में से निकाल दिलक। अभी 11 अगस्त के 11 तारीख के भाग गई। और फिर हम वहाँ अकेले रहनी दिल्ली में, दोनों लड़की के लेके मकान में निकलक। जब तार पति चल गल तो तू हो रहुआ चल जाई, तो फिर कहनी ठीक बा चल जाम। तो जानते बनी शहर में रहुआ टिकट मिली चाहे कुछ हर चीज़ देखे तब न रह आएम। ओकरा बाद से फिर टिकट मिल गल। पापा मम्मी हमारे एसी के टिकट करा के भेजनी लोगिन। फिर हम दोनों लड़की के लेके अकेला हम दिल्ली से आयल बनी, दोनों लड़की के लिए। अच्छा, और सास ससुर जे बा मदद नहीं करत रहो? बिल्कुल ना, वो पूरा अपना बेटा और इससे बा ई सब परिवार मिलल बा लोग, टोटल परिवार मिलल बाटे, पूरा परिवार हमरा खिलाफ बा। अच्छा, अब बताएं कि अब का चाहता नहीं रहुआ? अनिश्चितकालीन धरना पर बैठल बनी, हालांकि सब घर में ताला मार दिले बा, घर में तरह नहीं जा सकता ना। हम केस कर देनी ना, तो ताला अभी रहले रहनी। ई बताई कि हम जब 2 तारीख के आईनी तो जब हम रोड पर आनी, रोड पर से थोड़ा सा ऑटो दुआर पर आयल तो हमारे ससुर कहतनी गाड़ी तू यहाँ से कहाँ से लेके आयल बार, वहाँ से लेके जा। वो बेचारा ऑटो वाला में क्या गलती वो कहलक हम छपरा स्टेशन पर से लेके आयल बनी, यहाँ के बतानी है जहाँ ससुराल बा वहाँ लेके आयल बनी। हमरा के तू वो ऑटो वाला के माने अगर कुछ बात हुई तो वो गवाही देवे उगा सकेला वो आदमी। ओकरा के मारे लगनी पड़े तो ऊ तो ना डरैलक। ओकरा बस हमरा के मार के रोड पर खेदी। तो ये बताई कोई से बाथरूम आए थी और ससुर बक मारत रहनी जी। जब दुआर पर चढ़ी तब सास का कहली कि दोनों गेट में ताला मार देली आ अंदर अपन पैक रखलो सब परिवार। ओकरा बाद ससुर हमरा के भगाई, जैसे हम दुआर पर चढ़ी तब भगाई। हमार दोनों बच्चा रोड पर गिरे पर उ ससुर के सामने लेकिन ना उठैले, हमार सब पर्दार मिल के उठानी लोग ना सब कहीं लोग। फिर हमरा बताई रहुआ से कहतनी जब हमरा बाथरूम लगल तो ये सब चीज़ रोकाला, और रहुआ प्यास आई कुछ भी सब चीज़ ना रोकला। फिर हम गईनी पूछ के, यहाँ हमारे पर्दार के घर, हम गईनी वहाँ के घरे तो गईनी तो वहाँ लाइटिंग गई तो लोग सब कोई कहता लो कि अंगन घूमनी या घूम ले बिया ना माने ये सब अब हो गल बानू आरोप लगावता लो जी। अच्छा, हम रोज से कहता नहीं कि 7 साल से झेलत रहनी, हमारे हस्बैंड भी अब कहता नहीं कि हम 1.5 साल से झेलत रहनी, तो 7 साल से रहुआ झेलत रहनी, 1.5 साल से अब झेले काहे लगनी? माने 7 साल तक हम ठीक रहनी, 1.5 साल में ऊ आगल तब हम खराब हो गई। नहीं ये बात छोट हमारे देवर कि यहाँ से दोनों बच्चा लेके चल जाए ना, तो हमारे इतना आदमी बा कि हम जान से मरवा सकता नहीं। हम कहीं ठीक बार वो जान से मरवा दी, लेकिन हम हिलेला नहीं कि चारों भाई के हमनी को यहाँ हक बा, कौनो अथी वो गेट में चाहे वो गेट में कहीं रेफ लग जाए तो ओकरा बाद बुझे हम कहीं राउर हक बनू। तो यहाँ मोहित तिवारी के भी हक बा, और मोहित तिवारी के वाइफ के भी आ बेटी के भी हक बा। जितना जना अगर हक के बात सब कोई करता नू तो जितना जना के सब कोई के हक बनू तो उतना हमरो भी हक बा। सब कोई के हक बा तो हमरो हक बा, हमरा बेटी के भी हक बा, हमरा मर्द के भी हक बा, कहीं की हक बाकी ना। बिल्कुल हक बाटे आ हक बाटे आ रहे।